कौन खेला चुप की कहीं रही गला मो ठीक बुझी पारुची तुम्हें भावुच ना तुम्हें मत कौन कहब बोली हौ बाबा हौ मु तुम भावना ठीक भाव में समझ जाइए बुझल खिली तुम परिचय तो मत देदेल मो परिचय नेबनी निश्चय नेबी तुम परिचय तो कहीं केमिति अंडे मनस्का होचे कहला अरे मु पर अच्छी किछि भी हबनी तुमरा किछि भी हबनी ना आज पर्यंत मु अच्छी हां तिले मात्र भय करिबार तुमर आवश्यकता नहीं ठीक अछि युवराज खिल जानिछ हां मो परिचय सुनिबो ए हां ताले सुनो हां ए कुआ परिचय सुना मोरा करी सुनी पारछु ना ए लो रूप मधुरे परिचय सुन मोर गोरे सुनी पारछु ना ए परिचय सुन मोर गोरे लो रूप मधुरे परिचय सुन मोर गोरे परिचय सुन मोर गोरे लो रूप मधुरे परिचय सुन मोर गोरे कलिंग राज्य रे जन्म मोहर बसंत बोली जे नाम सधीर कलिंग राज्य रे जन्म मोहर बसंत बोली जे नाम सधीर तेरु मुसुरु जापरी तेरु मुसुरु जापरी लो रूप मधुरे परिचय सुन मोर गोरे परिचय सुन मोर गोरे लो रूप मधुरे परिचय सुन मोर गोरे सुनी पारुछु ना परत से चढ़े मो नागी मो भरोसा नागी मो भरोसा नीलक से उड़ी बोले एही मरनीसा एही मरनीसा परत से चढ़े मो नागी मो भरोसा नागी मो भरोसा नीलक से उड़ी बोले एही मरनीसा एही मरनीसा विदेशी ने तुम्हें नहीं तो ठिकाना बोल बुझीबनी तुम्हें तो अजाना विदेशी ने तुम्हें नहीं तो ठिकाना बोल बुझीबनी तुम्हें तो अजाना खेले हुआ अपासारी खेले हुआ अपासारी लो रूप मधुरी परिचय सुना मोरा गोरे परिचय सुना मोरा गोरे लो रूप मधुरी परिचय सुना मोरा गोरे
ଚାଲିଯିବ ଆଉ ଏଠି କଣ କରିବି ଏତେ ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବ ଏତେ ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବି ମାନେ ଏଠି ମୋର କଣ କାମ ଅଛି ଯେ ଏ କଣ ତୁମେ ଚାଲିଗଲେ ତ ମୁଁ ଏକୁଟିଆ ହୋଇଯିବି କଣ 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 କହିଲ ହଁ ମୁଁ ଚାଲିଗଲେ ତମେ ଗୋଟିଏ ହେଇଯିବ ହଁ ଆଉ ତୁମେ ବି ତୁମ ରାଜ୍ୟକୁ ଚାଲିଯାଅ ମୁଁ ଚାଲିଯିବି ଦେଖ ସିଆଡ଼େ ମୋର ଅନେକ କାମ ଅଛି ମତେ ମୋ ପଥ ଅଥୟ କରନି ମତେ ଯିବା ପାଇଁ ଦିଅ ସତରେ ଚାଲିଯିବ ଏ ଭଗବାନ ଏ ଯେମିତି କହୁଛି ନା ଏଠି ମୁଁ ସାରା ଜୀବନ ପାଇଁ ରହିଯିବି ଏ ଶୁଣ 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 ବାବା ମୋ ପାଖରେ ସେମିତି ସମୟ ନାହିଁ ବୁଝିଲ ମୁଁ ଯାଉଛି ତୁମ ରାସ୍ତାରେ ତୁମେ ଥାଅ ଆଉ ମତେ ମୋ ରାସ୍ତାରେ ଯିବା ପାଇଁ ଦିଅ ଏ ଶୁଣୁଛ ଆଉ ପୁଣି କଣ ହେଲା କଣ ହେଲା କଣ ପାଇଁ ମତେ ଡାକିଲ ମୁଁ ଡାକିଲି ନା ମତେ ତ ମୋ ପୁତ୍ରଟା ଡାକିଲା ଏ ସେଠି ରୋ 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 ବୋଲିକି ନା ବାବା ମୁଁ ନା ଡାକିନି ମୁଁ ତ ତୁମକୁ ଡାକିଲି ଦେଖ ହଁ ମୋ ପାଖରେ ସେମିତି ଅଭିନୟ ଚାଲିବନି କହିଦଉଛି ମୁଁ ଜାଣିଛି ତୁମେ ହିଁ ଡାକିଛ ଆବେ କହୁଛ ମୁଁ ଡାକିନି କାହିଁକି ତୁମେ ଡାକିନ କାହିଁକି ମିଛ କଥା କହୁଛ କହିଲ ନା ମୁଁ ଜମାରୁ ମିଛ କହୁନି ମିଛ କହୁନି ତ ଏବେ ଦେଖିବି ମୁଁ ଚାଲିଲି ବୁଝିଲ ଠିକ ଅଛି ଏ ବୀରା ଶୁଣୁଛ ଏ ଛୟ ଛଟକି ରାଧା ହଁ କଣ କଲା ବେ କଣ ମତେ ଡାକୁଛ ହେଲେ କଣ ପାଇଁ ଜାଣିପାରୁନ ମତେ ବାରମ୍ବାର ଏମିତି କାହିଁକି ଚିତ୍କାର କରି ଡାକୁଛ ଏ କଣ ମା ମୁଁ ଡାକିବାର ଦୋଷ ତୁମେ ଜାଣିପାରୁନ ତୁମ ଡାକିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କଣ ଆରେ ଦେଖ ପ୍ରଥମେ ମୁଁ ତୁମକୁ ଉଦ୍ଧାର କଲି ନା ସେଇଟା ହିଁ ସବୁଠାରୁ ବଡ଼ କଥା ଆଉ ଶେଷରେ ମୋ ପରିଚୟ ମତେ ମୁଁ ତୁମକୁ ଦେଇଦେଲି ଆଉ ତୁମ ପରିଚୟ ବି ମତେ ଦେଇଦେଲ ଏବେ ମୋ ପାଖରେ କଣ କାମ ଅଛି ଦେଖ ମତେ ଯିବା ପାଇଁ ଦିଅ ଆଉ ମୋ ପଥ ଅଥୟ କରନି ସତରେ ଚାଲିଯିବ ଏ ମୁଁ ତୁମକୁ ଗୋଟିଏ କଥା କହିବି କି ଗୋଟିଏ କଥା କହିବ ହଁ କୋଉ ଗୋଟିଏ କଥା କହିବ ଶୁଣିବ ତୁମ ପରିଚୟ କଲେ ମୁଁ ତୁମକୁ କଣ କହିଲି ନା ଦେଖ ଯାଇ ଚାହୁଁଛି ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କୁହ ମତେ ସେ ତମେ ଖରାପ ଭାବିବନି ତ କଣ କହିଲା ଖରାପ ଭାବିବନି ତ ଖରାପ ଭାବିବି ଯଦି ସେପରି କଥା କହିବ ନିଶ୍ଚୟ ଖରାପ ଭାବିବି ଆଉ ସେପରି କଥା କହିବନି ତ କାହିଁକି ଖରାପ ଭାବି କହିଲ ତାହେଲେ ଖରାପ ଭାବିବନି ମନେ କହିବି ଏ ହଁ ବୋଲେଇ ବଙ୍କେଇକି କାହିଁକି କହୁଛ ନା କହିବାର ଅଛି ସିଧା ସିଧା କହିଦିଅ ଏ ବୀରା କଣ ମା ମୁଁ ତୁମେ ହଁ କଣ ତୁମକୁ ମତେ ହଁ ତୁମେ ପୁଣି କଣ ମତେ ମୁଁ ଏ କାହିଁକି ସେମିତି ବୋଲେଇ ବଙ୍କେଇ କହୁଛ ବାରମ୍ବାର ଯାହା ଇଚ୍ଛା ହଉଛି ସେଇଆ କହିଦିଅ ଠିକ ଅଛି କଣ ମୁଁ ହଉଛ ଶୀଘ୍ର କହିଦଉଛି ଆରେ କୁହ ମୁଁ ତୁମେ ତୁମକୁ ମତେ ଉଁ, ଅଧିକ କଣ ଏବେ କଣ ଏଇଟା ମତେ ସେମିତି ବୁଝା ଆସେନି ବୁଝିଲ ବୁଝିପାରିଲନି ନା ଆଉ ଥରେ କହିବାକୁ ପଡିବ ନିଶ୍ଚୟ ଏ କଣ ମ ମୁଁ ତୁମେ ତୁମକୁ ମତେ ଉଁ, ମାନେ ମତେ ଚୁମା ଦେ ପାଗଳ ଝିଅ ଏଠି ବା ହଁ ସତରେ ତୁମ ମୁଣ୍ଡ ଫୁଣ୍ଡ କାମ କରୁନି ଏଇଟା କଣ କରୁଛ ମୁଁ ତୁମର ଏମିତି କିଏ କି ମତେ ଡାକୁଛ ଏଇଟା କଣ ଚୁମ୍ବନ ଦଉଛ ସତରେ ବୁଝିପାରୁନ ଆରେ ମୁଁ ବୁଝିପାରୁନି ଯାଇଛ ସେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କୁହ ମୁଁ ନା ତୁମକୁ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ଭଲ ପାଇ ସାରିଛି କଣ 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 ଭଲ ପାଇ ସାରିଛ ହଁ ଏ ପ୍ରେମର ବତୁଣୀ କାହାକୁ କହିଲ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ମତେ ସେଇ ପ୍ରେମ ପ୍ରେମ କିଛି ଜଣା ନାଇଲ ବୁଝିଲ ଦେଖ ଏଇନେ ତୁମର ଠିକ ହବ ତୁମେ ତୁମ ରାସ୍ତାରେ ଚାଲି ଯାଅ ଆଉ ମତେ ମୋ ରାସ୍ତାରେ ଯିବା ପାଇଁ ଦିଅ ବାରମ୍ବାର ବୁଝେଇକି କହୁଛି ଚାଲିଯିବ ଏ କଣ ମ ଭଲ ପାଉଅଛି ମନା ମତେ କରନି ରସିକ ଆଚ୍ଛା ହଁ ଭଲ ପାଉଛ ହଁ ତାପରେ ଭଲ ପାଉଅଛି ମନା ଭଲ ପାଉଛି। କରନି ରସିକ ମୁଁ
तुम प्रेमिका जे तुमे मो प्रेमिका मु तुम प्रेमिका जे तुमे मो प्रेमिका बोल पाउछि मना कर निरसिका बोल पाउछि मना कर निरसिका मु तुम प्रेमिका जे तुमे मो प्रेमिका मु तुम प्रेमिका जे तुमे मो प्रेमिका। शुणुच कि अरे शुणुची को को इबिरा पाखकु मो आसबीर तोर नाही गो मना मर जीवी तो बिना पाखकु मो आसबीर तोर नाही गो मना मर जीवी तो शुणुच कौन शुणुच ना मत शुणुनी कौन मो ए प्रथमे मते को भल पाइबार माने कोन मु जानिनी आ चली आसिला भल पाइबा पई एटा केमिति का प्रेम जे भल पाइबार महत्व जानिनी से चली आसी मो सहित प्रेम करबा पई मो कहि दउछि भल पाइबार उद्देश्य बुझिछ जते बेला आखि साथे आखि मिसी जाय शरीर साथे शरीर आपे आपे मिसी जाय आओ जते बेले ओठ साथे ओठ मिसी जाय दुईटी मन सेते बेले परस्पर सहित जोड़ी हिक रही थाए जो जगह विश्वास जो जगह भरोसा न थाए से जगह केते बेले प्रेम न थाए बुझिल आउ तांको कोहंती प्रेम आउ तुमे कहि देला म जानिनी सतरे भल पाबनी ए कोन तुमे कोन कर मते भल पाइबो तुमे कोन कले भल पाइबी हां किंतु गोटे शर्त रे मु तुमको भल पाइबी कोन तुमे एक जाय कोडिया थर उठ बसबो देख एक जाय कोडिया थर उठ बसबा जिमिति कहि देली ठीक अछि जते बेल मु प्रेम करछि निश्चय तुम कत मानबी देखिबा चलो ताल ठीक अछि अच्छा समय नष्ट न करो बुझिला आम पाखे सेमिति समय नहीं जे कि हम हसी खेली के एठी गाई जिबा ताहले बसिबी अरे कोन एक दो हो बाबा हो मु ठीक बुझी बोली अरे मु ठीक जानी गली
आओ तुम्हें ताला धर के एक जाय कोड़े थर उठ बसे जाथिलो सितिर मु जानि गले तुम्हें मते भले पाउछ हेले आसु एते दे काहे किछ लेछ से देखो से कोइलिटा मध्य आम प्रेम को देखि केमिति आह्वान करछि आओ से कोइलिटा गुण गुण स्वर गान करजंती ए एठो आसो जाने जा अरे तुम्हें पूरा हो जैसे मो चंद्रमा बुझछ तुम चंद्रमा मोता चोचना तू तारा फूला मोता पासना तुम्हें मो आखि सपना अरे आसो सिटी काहे किछ लेछ देखो समय से अनेक गलानी ना ना एठी आउ कल बेले मन करे शीघ्र सारे चल चली जीवा ठीक अछि प्रिया चल जीवा।